सीजी श्रेया 5K vlog. ये हरे मोर बेस्ट फ्रेंड। यहाँ छत्तीसगढ़ी में ही बनात हौं व्लॉग ला, सीजी व्लॉग ला, अउ शॉर्ट्स वीडियो ला कभी कभी हिंदी में बना देत हौं। तो शॉर्ट्स वीडियो व्लॉग। संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हौं कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमू मन स्वस्थ अउ मस्त हन संगवारी हो। त आज मोर सहेली ह आने वाला हे, मोर बेस्ट फ्रेंड ह, दोनों झन ह, दू झन हेवय तेन मन ह। तो काय बर आही, ओला मैं ह आप मन ला बाद में बताहूँ संगवारी हो। तो अभी बजत हे दोपहर के 3:30। त ओकर मन बर मैं मैगी बनाए ल जात हौं संगवारी हो। ओमन आवत तब बना के रखूँ, तहान आही ओमन तहान खाही, काम से आवत हे कुछ। तो चलो मिलता संगवारी हो, मोर दोस्त आ चुके हेवय। तो देख सकत हो, ये हरे मोर बेस्ट फ्रेंड। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन सोचत हो एके झन काबर दिखत इसे करके, तो एक झन ह ओ चल दिस संगवारी हो, ह मतलब कि एमन ह कॉलेज साइड से आए रहिस हे, त ओ काम हे इसे करके ना वो चल दिस, वो बाद में आही, तो आप मन से मिलाहूँ, मतलब आज नहीं आए, अउ कभी आही, तो मिलाहूँ जरूर से आप मन ला। त ये आहे, त काय बर आज लुके थे यहाँ? मैं मेहंदी लगाए बर। तो संगवारी हो, मेहंदी लगाए बर आए, वो बहुत दूर नहीं रहा है, कहाँ नहीं था? कटिया में। तो संगवारी हो, कटिया कुम्हारी एकदम लगे हुए हे, 1-2 किलोमीटर हे ना रे बस। त उहें रहिथे हा, मतलब कि मोहरा, कटिया, कुम्हारी तीनों जुड़े हुए हे संगवारी हो। त ये ह, एमन ह ना सब मोहरा में पढ़े ल आवय ना, त हमन ह बेस्ट फ्रेंड होए। तेकर बाद मैं एती शादी हो गए, मोर एती शादी हो गए, त मोहरा जाए के छोड़ के इहाँ आथे ना रे। लेकिन अभी दो ही बार होए हे आवत एमन ला। शादी के टाइम आए रहिस हे, एमन लोकड़हीन भी आए रहिस हे, शादी के टाइम आए रहिस हे, शादी के बाद मतलब, अउ एदे अभी आवत हेवय, अउ ऐसे बुलावे त आवय नहीं, अउ आ मेहंदी लगावे इसी के कहो त तुरंत आवे। श्रेया के चैनल ला सब्सक्राइब करो अउ कमेंट करो। हाँ, तो चलो संगवारी हो, बाद में मिलथन मेहंदी लगा। संगवारी हो, हमन ह मेहंदी बनाए बर ऊपर आ चुके हन, अउ जब दिन ढलही तहन हमन ह नीचे चल देबो। तो चलो मेहंदी बना के मिलथव मैं हा। तो संगवारी हो, देख सकत हो, मेहंदी बने हे, 1 घंटा में सिर्फ हाथ के बने हे। ये देख सकत हो, अउ एती बने नहीं हे, ओ हाथ में नहीं बने हे। अब बनही तभे मिलहूँ आप मन से, तब तक ले व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, मेहंदी लगावत हे मोर दोस्त ह, देख सकत हो, अउ एला मोर पति देव ह शूट करे हेवय, तो ओला धन्यवाद देना चाहत हव। तो देख सकत हो, कितना सुंदर लगे हेवय, एक नंबर। अउ बहुत टाइम लग जथे संगवारी हो, अउ जेन लगइया हे अउ जेन लगवइया हे, दोनों झन के कमर टूट जथे लगवावत लगवावत। तो संगवारी हो, एक हाथ में मेहंदी लग चुके हे अउ मोर दोस्त जाथे घर, टाइम हो गए तेकर सेती बाय करत हे, नहीं दिखत बाय ह तोर वो एती लेकर अंधियार हे। चल बाय। जाथे संगवारी हो, इही जगह हरे तेकर नाम से। बाय, टाटा। ये कम कराऊंगी ना, ये 80 वाला अच्छा लग रहा है ना ये? हाँ। नहीं, ज़्यादा प्लेन हो जाएगा। और ये 80। कितना लगाओगे बताओ ना इसको? एक सेट लेने यार सीधा। सेट ला नहीं, थाली ला काय करूँ? थाली तो घर में है, अच्छा वाला डिजाइन वाला लेहूँ ना अलग से। कुल्हड़ वाला कितना लगाओगे? कम लगा दूंगी, ले लो ना। छोटा वाला ले लो, चाहे वाला ले लो। सब लोग ना अलग-अलग पूजा करते हैं। वो सासू माँ को देने वाला श्रृंगार है ना? तो आप अच्छा अगर यूज करना है ना, तो आप अच्छा बाहर से ले लूंगी इसलिए। नहीं, हमारे पास भी है, जैसे फूल जैसे अलग चालता वालता लोगे ना। नहीं। और क्या क्या लगते हैं? और एक धोती वाला ले लो। ये निकालू ना घर में। एक उधर रेट बस। देखो, इसका 100 रुपये लगाई। तो संगवारी हो, मैं करवा चौथ में सामान ले रहेंव, तेकर वीडियो तो मोर कर रहिस शूट, लेकिन मैं हा डिलीट करत करत उहू ला धोखा से डिलीट कर रहे हूँ। तो फिर से आज 1 नवंबर के मैं शूट करत हूँ और ये वीडियो आज ही जाही संगवारी हो। तो आप मन ला दिखा देता हूँ, तो आप मन ला दिखा देता हूँ का का चीज ले हूँ मैं हा। और संगवारी हो, माँ बर भी साड़ी ले हूँ, तेला मैं हा थोड़ा देर बाद दिखाहूँ ये सब चीज के बाद। तब तक के लिए व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, ये वाला छन्नी ला ले हवं, देख सकत हो आप मन ह। ओकर बाद पिड़वा में बिछाए बर एक ठो लाल कलर के कपड़ा, अउ एला छीन बोलथे संगवारी हो शायद एला। ओकर बाद एक ठो करवा में भरे बर लाई ले हवं, अउ बतासा, अउ दो ठो करवा ले हवं संगवारी हो, देख सकत हव, एक ठो निकले वाला और एक ठो नॉर्मल वाला। त ये वाला सजे वाला भी मिलत रहिस, लेकिन मोला पसंद नहीं हे, तो मैं खुद से सजा लूँ करके सिंपल सिंपल से ले हवं। तो आज मैं ह सजाहूँ संगवारी हो येला। अउ ओकर दो ठो ढक्कन भी हे एदे। अउ ले हवं करवा माता के पुस्तक। अउ करवा माता के घर में तो पहली से फोटो रहिस, तेकर सेती नहीं ले हवं। तो ये करवा चौथ के पुस्तक हे। अउ ले हवं करवा माता बर चुन्नी। अउ संगवारी हो, माँ बर श्रृंगार बर ले हवं सिंदूर, टिकली, मेहंदी। अउ ये वाला आलता ले हवं, काबर कि वो वाला बहुत सारा हेवय मोर करा आलता, शादी में मिल रहिस तेन अब्बड़ अकन रखाए। अउ नेल पॉलिश अउ रबड़, अउ ये देख सकत हो चूड़ी लाल कलर के। तो संगवारी हो, अब आथन माँ के साड़ी के ऊपर, तो इंतजार करत हो कि इसमें देखना है। तो ये देख सकत हो, ऑर्गेंजा साड़ी हरे, जयपुरी ऑर्गेंजा, ये देख सकत हो। शेडेड में हे संगवारी हो, लाल अउ कत्था के, लाल, सॉरी, हरा अउ कत्था के, अउ हल्का हल्का लाल भी दे हे एमे। अउ एमा वर्क होए, देख सकत हो। अउ एला माँ ल भी नहीं दिखाए हवं अभी तक, आज देहूँ तब देखही ओह। अउ एकर पल्लू ए संगवारी हो, अउ पूरा साड़ी भर ना अइसने ही दे हवय। तो एला देहूँ मेहा माँ ला। तो संगवारी हो, आप मन के तैयारी हो चुके हे कि नहीं, कमेंट करके जरूर से बताओ, काबर कि आज ये वीडियो जाही, तेकर सेती पूछत हवं। अउ मोर मेहंदी ला देख लो आप मन, बार बार दिखावत हवं मैं। तो चलो संगवारी हो, यही जगह समाप्त करत हवं, अउ जेकर कमेंट रही तेला मैं अभी पढ़ दहा। तो संगवारी हो, मेहंदी लग चुके, अउ अभी कतना बज गे? 9 बज गे। अउ ये देख सकत हव, मैं लगाए हवं, ये देख सकत हव, अच्छा बने कि नहीं, कमेंट करके जरूर से बताहू आप मन ह। देख सकत हव ये दे। तो चलो संगवारी हो, बस आज के ब्लॉग अतका ही रहिस हे। तो संगवारी हो, कमेंट के सिलसिला ला शुरू करथन। जादा कन कमेंट नहीं है, बहुत कम है कमेंट हा। तो सबसे पहला कमेंट है टिकेश्वर नायक के, "दीदी, आप प्रेम नारायण नायक को जानते हो क्या?" तो जी हाँ, मैं जानथव प्रेम नारायण सर ला, वो मोर फेवरेट टीचर हरे। वो ना मोला 11वीं और 12वीं में कॉमर्स पढ़ाए हवे, तो बहुत अच्छा है सर हा। ममता निषाद कहाथे, "वेरी नाइस बहन।" बहुत बहुत धन्यवाद। बिंदास अनुराग वीडियो कहाथे, "सबसे बेस्ट सीजन सिरनाज मेकअप वीडियो में। मैं बस मजाक की थी बहन, बुरा नहीं मानना।" तो बुरा नहीं माने हो दीदी। और ना बिग बॉस सीजन हा सिरनाज वाले बहुत अच्छा रहिस हे, मैं तो देखे हूँ, ओला मैं दो दो बार देखे हूँ, एक बार टीवी में, एक बार मोबाइल में। एकदम दिल छू लेने वाला सीजन रहिस हे, बहुत अच्छा रहिस हे। ओकर बाद केबी व्लॉग्स कहाथे, "जय जय श्री राम।" जय जय श्री राम। जयश्री वर्मा कहाथे, "हव जीजा जी, हीरो असन दिखत हे।" दिव्या सरसिया कहाथे, "अपने सिलाई मशीन का डिटेल वीडियो बनाना श्रेया।" ठीक है भाभी, मैं जरूर से बनाहूँ। साक्षी वर्मा कहाथे, "दीदी, तोर बेडरूम बहुत ही ज़्यादा अच्छा है।" तो धन्यवाद। और मोर बेडरूम के टूर देखना है तो आप मन ह कमेंट करके जरूर से बताओ, ओकर बाद मैं दिखाहूँ। मतलब बहुत दिन से मन हेबे, त आप मन कमेंट करा, तहां जरूर से दिखाहूँ मैं। केबी व्लॉग्स कहाथे, "आज मंगलवार है, बजरंग बली का त्योहार है।" हाँ, बजरंग बली के त्योहार हरे। महेश्वरी ठाकुर कहाथे, "मैं आपको बहुत मिस कर रही थी, मेरा मोबाइल ख़राब हो गया था, इसीलिए वीडियोज़ नहीं देख पा रही थी।" तो कोई बात नहीं दीदी, अब वीडियोज़ मन ला देख लेवे। अउ मैं भी सब झन ला मिस करथंव, जेन जेन मोला कमेंट करथे। अंजलि ठाकुर कहाथे, आप तो सीजी में व्लॉग बनाती हूँ करके बोलती हो, फिर हिंदी में क्यों? तो मैं हा छत्तीसगढ़ी में ही बनात हौं व्लॉग ला, सीजी व्लॉग ला, अउ शॉर्ट्स वीडियो ला कभी कभी हिंदी में बना देत हौं। तो शॉर्ट्स वीडियो व्लॉग नो है। तो संगवारी हो, बस अतना ही कमेंट रहिस हे, तो आज के कमेंट के सिलसिला ला इही जगह समाप्त करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।